राम राम सा, जय श्री कृष्णा। आज मैं आपने अहोई अष्टमी री बात कहूँ। ओ व्रत आपरे संतान री लंबी उम्र हारू करिया करो, तो सा आप व्रत करो, जणो आ बात जरूर हुणजो और हमें मैं आ बात हरू करूं। एक हेठ हेता और हेठ रे हात बेटा हा, हात बेटा हा और एक बेटी ही। तो बेटा ही परणायोड़ा हा और बेटी परणायोड़ी ही। तो बेटी आपरे दिवाली री पाछी पीरे आई और हातों ही बवां आवती। तो भाई कई के दिवाली आई नेड़ी, जणो बवां कयो के आपरे भाई के घर रा आंगणा नीपो, गार नीपो, देखो पहली गार गोबर नीपता, आंगणा नीपता, होळी दिवाली आवती जणे। जणो कहे के हमें दिवाली है जको आपरे आंगणो नीपो। जको कहे के हालो आपे नणद भजायां खंदड़ी रे माऊं पीली लेन आवां। हातों ही बवां गी अन वा बेटी हाथे गी हेठ री। वा वे पीली लावण गी खंदड़ी में, खंदड़ी में पीली लावण गी, जणो जान पीली खोदण ढूकी, जको हेंग पीली खोद खोदन कुंडा भरिया। अर वा नणंद उण खुरपी हूँ पीली खोदण ढूकी अन उण खुरपी रे हेठे सेवली रो बच्चो मरगो। जणो वा सेवली कयो के भाई के थारे खुरपी हूँ मारे बच्चे ने थू मारियो है, तो थे हात जणियो हो, तो एक जणी री कोख मैं बांध दूं। जणो वा नणंद कयो, हेंग हातों ही भोजायां ने नणंद कयो के थे बंधावो कई, थे बंधावो कई, हेंग ही नटगी। जण छोटोड़ी भोजाई कयो के हो नणंद बाई, मूं मारी कोख बंधा देऊं थोरे बदले। वा उठे हों भरन घरे गी परी, घरे जान आपरे पीली लेन घरे गी परी न थोड़ा दिन या दिवाली गी ने 9 महीना या न उण नैनकी भोजाई रे बेटो हियो, बेटो हियो जको 7 दिन जीवियो न वो ही खत्म हेगो। इयो करतो करतो हात बेटा हिया, हात बेटा हिया न हातों ही गया परा। जणो है घरा के बात कोई है न कोई नी है, के महाराज ने बुलावो। जणो एक महाराज ने बुलान बूझियो के कई बात है के मारे हात पोता हिया, हेठ कयो मारे नैनकी बहू रे हात बेटा हिया न हातों ही गया परा, तो बात कई है महाराज मने बतावो। जणा महाराज हेंग देखन कयो भाई के थारे बेटी रे हाथूं सेवली रो बच्चियो मरियो, पीली लावण गी उठे, तो उणे बदले थारे बेटे री बहू आपरी कोख बंधाई। तो इण कारण के ए थारे बेटा जावे। तो के जो हमें कोई मार्ग बताओ, इनो कोई रस्तो है? तो के हाँ है। जणो उण बहू ने कयो के भाई के थू हवारो बेगी उठ, उठती जान गोरी गाय री सेवा कर। उठती उन्ने ताजो पानी पा, उन्ने ताजो सारो खवाड़, जान उन्नी सेवा कर। तो वा छोटोड़ी बहू आपरे याद राखे जको हवारो उठती बेगी जावे, बेगी जावे जको जान उण गोरी गाय री सेवा करे, वा उन्ने ताजो ताजो पानी पावे ने ताजो ताजो सारो नीरे। इयो करतो करतो निरा दिन हेगा, निरा दिन हेगा जणो वा गोरी गाय निंगे राखी एक दिन के रोज रोज के मारे एड़ी सेवा कुण करे। तो एक दिन देखियो के वा हेठ री छोटोड़ी बहू, जणो वा गौ माता बोलन कयो के भाई थू मारी एड़ी सेवा रोजीना कीकर करे न कई बात है। जणो वा हाथ जोड़न बोली के गौ माता, मामे आ बात होई, मैं खंदेड़ियों में पीली लेवणे गी और हेवली रो बच्चो मरगो, तो उण कारण मारा बच्चा जावे। तो इन्नी मदद थे कर सको, थे हेवली माता रे खने हालो, तो हेवली माता मनीजे। जण कयो गौ माता हों भर दी के हालो। जण वा गौ माता न वा दोई जावे, हालियो गी, हालियो गी, निरा गांव आगी गी ने एक काई होगी जको एक गहरो रूंकड़ो ऊबो तो उण रूंकड़े रे हेठे जान दोई जणियो हेठी बैठी, बिसोमो दियो। हेठी बैठी के उण रूंकड़े रे माथे कई के एक हंसणी ब्यायोड़ी ही, जको हंसणी रे बच्चिया हेता। हंसणी रे बच्चिया हेता जको वे दोई जणियो गाय थाकियोड़ी बेगी न वाई बैठी जको उण हेठ री बहू री निजर गी, एक हाप आवे दौड़ियोड़ो। हाप आवे जको वो हीदो उण बच्चियों रे खावणे पेड़ माथे सड़न ढूको के वा झट दे तणी वा हेठ रे बेटे री बहू उण हाप ने मार दियो। हाप ने मार दियो। तो वा हंसणी आई, हंसणी आई के वो खून बिखरियोड़ो देख्यो के एकदम उनी मीट गी, के एक उने टोंसो मारण ढूकी, थू मारे बसियो ने मार दिया। जणो वा हाथ जोड़न बोली कि मैं बसियो ने नी मारिया, हामी मैं तो थोरे बसियो ने बसाया हूँ। वे देखो थोरे बसिया बैठा, ओ हाप मारियो मैं तो। के वा एकदम हाथ जोड़न हंसणी बोली के बोलो के थोरे काई करणो जको मूं थोरी इंछा पूरी करूं, के मांगो। जणो कयो के मारे समंद पार करावणा। जणो कयो हाँ के मैं करा देऊं। वा हंस न हंसणी दोयूं और समुंदर पार करायो। पार करान गया ने उठे हेवली माता मिली। हेवली माता मिली जण उण हेवली माता री हागेड़ी सेवा करी। सेवा करी जण हेवली माता खुश होई के भाई मांग के थने काई देऊं। जण वा ही जको हेंग बात बताई। जण हेवली माता राजी होई, राजी होई जण कयो भाई के जा के तू घरे जाजे, अब ये आठम रो व्रत करजे और उजमणो करजे, जको थारे हातों ही बेटा, हातों ही बवां थारे धके रही, थारी सेवा करी, अन मूं कयो ज्यों थू जान करजे। तो वा हाथ जोड़, उठो पासे रवाने ही, उण गा माता ने, ने उणे हेठ री बहू ने दोयों ने है, जको वे हंस हंसणी पासा समुंदर पार करायो। तो वा घरे गी, घरे गी न जान देखे ज्यों तो हात ही बेटा धके बैठा, हात ही बवां बैठी। वा एकदम राजी होई, राजी हो ने वही माता रो व्रत करियो, उजमणो करियो। तो उने तूठा जेड़ा सकल ने तूठजो और रूठा जेड़ा किने मती रूठजो। अने उने तूठे होई माता जेड़ी सकल ने तूठजो और रूठी जेड़ी किने मती रूठजो। तो सा हमें मारी बात पूरी हुई। और पहली बार मारी बातों हुणो, मारो वीडियो देखो, तो मारे चैनल में जुड़जो, घंटी वालो बटन दबाईजो और धन्यवाद।